भोरे भोरे मैया हमार पपीता छिललको आ मकर संक्रांति के दिन जब दहिया बच गेल ने, वह बचलका दहिया में बनेलको एकदम लाजवाब रायता। आज शुक्र है, आज स्कूलवा में पढ़े वाला बुतरुन के अंडा देवे पड़ो है, तो है हम और सुरेंद्र सर मिर्जापुर में अंडा खरीदलियो और टोटो से चल दिलियो स्कूल। 50 दिन बाद एलियो खेत खलिहान देखे ले। तो हनी के पते है कि हमार गोड़ टूट गेल, तो है आज स्कूलवा में छुट्टी उट्टी दिलियो, ओकर बाद निकल गेलियो एने गेहूं के फसल देखे ले कि की हाल में है, पटवन उटवन के जरूरत है कि नहीं। अब ओकर समय गेहूं में भी रंगत नहीं अले, पट जीते ने तब रंगत हेते, इसलिए अब 1-2 दिन में पटवा देबै। एतवार उतवार के नहीं होते तो बोरिंग उरिंग चालू करबै, जरूरी है पटना, समय के अनुसार पट जा है ने तो फसल ठीक होते। यूरिया नहीं होते तो बायो पावर और कुछ जिंक उंक दे देबै, पौधवा जरी तंदुरुस्त होते तबे ना कर फल उल अच्छा लगते। पतला आ रहा है तब वो बोल ले लिए, कष्ट तो होबे कैले चले में, और डर भी लग रहा है भाई अगर कहीं फिर नहीं गिर जिए। चलिए घूर घार के अब चलियो घर। 50 दिन बाद खेत खलिहान घूम ले लियो, अब जाइयो नवादा। आ कल तोरा सुमित्रा सरोवर से दर्शन करेबो कि की होलो 50 दिन में नहीं गेलियो गोड़ टूटला के बाद, तो इसलिए ध्यान रखिया कल सुमित्रा सरोवर से दर्शन करेबो। आज बाहरी बाहरी दिखा रहियो, कल जीवो नजदीक तो जाके देखेबो, इंतजार करिहा।